कार्टून्स। सर्दी के दिन शुरू हो गए। पिंकी और गोलू दोनों ही जैकेट और हुडी पहन के घर के बाहर खेलत रहले। पिंकी, क्रिसमस के का प्लान बा? का हमनी बाहर घूमे चली? अरे बाहर कहाँ जाइब? इतना ठंड पड़ा था। पापा कहत रहले इहे सोसाइटी में सब लोग एंजॉय करी है। वाओ, गेम्स भी रखी है का सारा? हाँ, खूब सारा। सैंटा भी आई है गिफ्ट्स लेके। कितना मजा आई। फिर तो खूब सारा पेस्ट्री और आइसक्रीम खाई। हर वक्त नाक बहत रहेला, लेकिन आइसक्रीम जरूर खाए के बा। कितना ठंड हो जाला क्रिसमस तक तो। हम पापा के आज ही बोल दे कि बिल्कुल भी आइसक्रीम के स्टॉल ना रखे। ई देखा, अभी भी नाक बह रहल बा, लेकिन हमार बात नहीं खे माने के। कितना बार कहले बानी योगा करा, अपन हेल्थ के बनावा। पिंकी, हम सब करब, बस आइसक्रीम के स्टॉल लगवा दो ना। ना मतलब ना। ई सुन के गोलू उदास हो जाला। सोसाइटी में क्रिसमस ट्री लग जाएला। सब ओकरा पे डेकोरेशन के सामान रखे लागेले। अरे बाकी सब तो ठीक है, लेकिन सेंटा के बनी? सेंटा हम बनब? हम रात के तैयार होके आ जाए। रेंडियर के गाड़ी बनवा ली ही। हाँ, ये ठीक रही। पिंकी के पापा सैंटा के कपड़ा लेके आ जाएले और घर पे पहन के देखत रहले। ई का पापा? क्रिसमस डे के तैयारी कर रहल बानी बेटा। अब वहीं से सेंटा के कपड़ा पहन के देख लेता नहीं, ताकि फिटिंग के कोनो दिक्कत ना होके। ठीक तो लग रहा बानी ना? अरे आप तो एकदम सैंटा लागत बानी। पापा हंसत हंसत पिंकी के गोदी में ले लेवेले और लाड करेले। अरे हमार पेट में गुदगुदी मत करी पापा। और हाँ, हमरा के बेस्ट गिफ्ट देव सैंटा। क्रिसमस के दिन आ जाएला और सब तरह के स्टॉल लग जाएला। सब बच्चा सब भी तैयार होके बाहर आ जाएले। अरे गोलू, तू कितना क्यूट लग रहल बाड़ा ये काला सूट में। तू भी कितना अच्छा पर्पल शर्ट पहन ले बाड़ा। बहुत सा बच्चा क्रिसमस ट्री के चारों तरफ इकट्ठा हो जाएले और बिल्कुल टॉफी के घूरत रहले। ई टॉफी कब खा सकब हमनी? अरे रुक बाबा, हमनी सबके मिली पेस्ट्री और टॉफी। सैंटा आवे वाला बाड़े। तभी सैंटा फूड स्टॉल के तरफ आगे बढ़त दिखेले। उनकर हाथ में कोनो शीशी होखेला, जेकरा वो खाना के कंटेनर में डाले के कोशिश करेले। पीछे से पिंकी आवाज लगावेले। पापा, यहाँ का करतानी आप? सब बच्चा सब तो क्रिसमस ट्री के पास खड़ा बाड़े। पिंकी के आवाज सुन के सैंटा भाग जाएले। अरे पापा, का भइल? आप भाग काहे गईनी? हम गार्डन में जाके देखा तानी। पिंकी पीछे पीछे भागेले सैंटा के। अरे अरे अरे, रुकी रुकी। लेकिन ओकरा कुछ समझ ना आवेला। तो वापस घर आके देखेले त चौंक जाएले। पापा, आप यहाँ? आप अब तक तैयार ना भईनी? हाँ बेटा, वो हमार कपड़ा ना मिला था सेंटा वाला। कब से ढूंढा था नहीं हम। समझ ना आ रहा बा कि आखिर कहाँ गायब हो गई। आप एक बार भी बाहर ना आईनी का पापा? ना, कैसे आई? सारा गिफ्ट ऐजे पड़ल बा। बाहर बच्चे लोग इंतजार कर रहा बाड़े और हम लेट हो रहा बानी। तभी पिंकी के माथा ठनकेला। ओ सैंटा तो खाना में कुछ मिलावट रहे। ओ टॉफी भी देले होखी कुछ बच्चन के। ये सोच के पिंकी सीधा गार्डन के तरफ वापस भागेले। ए सैंटा कब आई है? वरना हम तो स्टॉल के तरफ जा रहल बानी पानी पूरी खाए। हाँ हाँ, पेट में चूहा दौड़ रहल बा। हमरा पास्ता के इतना अच्छा खुशबू आ रहल बा। अरे वाह, पास्ता भी बा। हम पूरा चट कर जाइब। सभी सुन के हंसे लागेले। तभी सोसाइटी के चेयरमैन अंकल माइक लेके बोले लागेले। अरे बच्चा पार्टी, अब वहीं स्टॉल की तरफ ना
खाए के कार्यक्रम बाद में स्टार्ट होगी। थैंक गॉड अभी सब लोग थोड़ा देर खेल में बिजी रही है। तब तक हमरा के वो फ्रॉड सैंटा के पता लगावे के होखी जो सैंटा बन के यहाँ आवे के कोशिश कैलस। म्यूजिकल चेयर शुरू होके वाला बा, बच्चा लोग सब लोग अपन अपन चेयर ले ला। पिंकी वहाँ से निकले वाला ही होखेले कि एक पवन अंकल ओकरा के भी एगो चेयर पे बिठा देवेले। तू भी खेला सारा बच्चा लोगन के साथे, साइड में काहे खड़ा बाड़ू? हे भगवान ये का हो गइल? हमरा के तो वो सैंटा के पता लगावे के बा। पापा भी अभी तक ना आइले। अब तक तो नया ड्रेस आ गइल होखी उनका खातिर। तभी गाना बजे लागेला और सब बच्चा कुर्सी के चारों तरफ दौड़े लागेले। पिंकी तू हार जइबू। तू ध्यान से नहीं को भागत ना तो तू अपन कुर्सी बचावताड़ू। अरे अच्छा बाऊ हार जाए, जीतब तो हम ही। वैसे भी पिंकी हर जगह जीतत ही आएले। ना पिंकी के तू ना हरा सकेला। बाना पिंकी गोलू के बच्चा तो चिंता मत करा, हमरा रहते केहू और ना जीत सकेला। कोशिश करके देख ला। अच्छा हमरा के चैलेंज करताड़ू? हाँ करतानी। ई कह के सब और तेजी से भागे लागेले। तभी म्यूजिक बंद हो जाला और सब बच्चा एगो कुर्सी पकड़ के बैठ जाएले और पता चलेला कि गोलू भी गेम से आउट हो गइल बा। हे भगवान ये पिंकी के बच्ची फिर से हमरा के फालतू में उलझा देलस, वरना आज तो हम ही जीते वाला रहनी। गोलू उदास होके बाहर खड़ा हो जाएला। म्यूजिक फिर से बजे लागेला। तब फिर पिंकी देखेले कि वो फ्रॉड सांता क्लॉज फिर से स्टॉल के तरफ बढ़ रहल होखेला। हे भगवान अब हमके ही कुछ करे के होखी। फटाफटी नशीली गोली खाना में मिला देता नी। आज पूरा सोसाइटी ही बेहोश हो जाई। फिर हम सारा लोगन के घर में ना ही कीमती सामान लूटब, बल्कि 2 बच्चा भी अपना साथ किडनैप करके ले जाए। पिंकी जे की गेम छोड़ के वहाँ आ जाएले, पीछे से ही सब देखत रहेले। अच्छा त इतना बड़ा प्लान बा इनकर, लेकिन ओकरा पता नहीं खे एकर सामना भी अब वंडर गर्ल से होखे वाला बा। पिंकी तुरंत अपन वंडर गर्ल वाला भेष में आ जाएले। के बाड़ा तू का करताड़ा? वो सैंटा के दाढ़ी पकड़ के खींचे लागेले। अरे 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 छोड़ा हम रखे। हे भगवान इस छोट से बच्ची में इतना ताकत कहाँ से आ गई? कहीं इस सुपर पावर वाली लड़की तो नहीं खे? इससे पहले कि बाकी लोग भी यहीं आ जाएं और हमारी शक्ल देख ले, हमके भाग लेवे के चाहिए यहाँ से। ये कह के वो भागे लागेले। रुका भागत कहाँ बाड़ा? अभी तहार हालत खराब करतानी। तू बाड़ा के और आइला कहाँ से? अरे छोड़ा हमारी दाढ़ी, छोड़ा हमारी दाढ़ी। तभी वंडर गर्ल बनर पिंकी ओकर दाढ़ी खींच देवेले एकदम से। उधर से सब लोग तेजी से भाग के वहाँ आ जाएले। बाकी बच्चा सब जोर जोर से चिल्लाए लागेले। अरे ये तो वंडर गर्ल बिया। अरे हाँ वाओ वंडर गर्ल, लेकिन इस सैंटा के का भइल? ई खाना में नशा के दवा मिला देले बाड़े। तभी भीड़ से आगे बढ़ के ओकरा पीछे लागेले। उधर पिंकी के पापा भी शोर सुन के सोसाइटी में बाहर आ जाएले। उनका पास आवत देख पिंकी झाड़ी के पीछे चल जाएले और अपन असली रूप में लौट आवेले। अरे अब केने गायब हो गइल वापस। अरे इके हा, ये हमार कपड़ा कैसे ले लेला सेंटा वाला? कब से ढूंढत रहनी हम ही कपड़ा के। अंकल वो पिंकी सॉरी हमार मतलब वंडर गर्ल आज हमने सबके बचा लेलस। तभी पिंकी पीछे से आ जाएले और पापा से लिपट जाएले। अरे तू कहाँ रालू? इतना बवाल हो गल रही यहाँ। हम वो आपके ढूंढे अंदर गई रहनी। एक कहत कहत वो गोलू के आँख मारेले। थोड़ा देर में पुलिस आके नकली सैंटा के ले जाएला। बच्चा सब फिर से खेले लग जाएले और पापा सैंटा बन के आवेले। सरप्राइज! और सब बच्चा सबके गिफ्ट बांटल शुरू कर देवेले। पिंकी और गोलू भी एकदम से खुशी से नाचेले और एक दूसरा से गला मिल लेले। लंबू और टिंगू एक तालाब के किनारे बैठल रहेले। यार अपन क्रिसमस वाला प्लान तो पूरा तरह से खराब हो गई, लेकिन नया साल हम खराब ना करल चाहेनी। वो हमार वजह से खराब ना भाई। आज इसे लाइव चेत होती, गोवा में बड़ा दिन के छुट्टी मनावत होती, तू सब बर्बाद कर देला। अरे यार तू
कब तक हमरा से नाराज रहबा। अब हमरा के माफ भी कर दा यार, और आगे के प्लान बनावा। ठीक बा, एगो और प्लान बा हमरा लगे, अभी भी गोवा में घूमे के। तो फिर सोच का रहल बड़ा, घुमावा अपना जादू के झड़ी और करा अपन जादू। सिम सिम पोला पोला, सिम सिम पोला पोला। टिंगू कुछ सोचेला और कहेला, हम सोच ले बानी, हम दोनों सेंट जोसेफ चर्च के कार्यक्रम में कैसे शामिल हो खब। तू बस ई बार कोनो रायता मत फैलिया। हम करोड़पति पीटर बानी, बस हमने के सबके यह सिद्ध करेगे बा, बाकी के काम हमार। फिर दोनों कपड़ा के किराए के दुकान पे जाके सूट और टाई पहन लेवेले और सेंट जोसेफ चर्च पहुंच जाएले। दोनों के पर्सनालिटी एकदम अलग लागेला। सर आप खड़ा काहे बानी, बैठ जाई ना। हम आपके जैकवार कौनो सुरक्षित जगह लगा के आवतानी। यहाँ सब मिडिल क्लास लोग लगत अरे हमरा के। अरे इटली में ता ऐसा लोगन के खातिर हम 10 बस्तियां बसा देले बानी। जैगवार के काहे नुकसान कर दी ही ये लोग। आप समझ न रहल बड़े सर, ये लोग बहुत ही चालू होखेले। ठीक बा, आसपास के लोग दोनों के बात सुनत रहेले और अत्यधिक प्रभावित होखेले। ओ भैया, ई त कौनो बहुत अमीर आदमी लागेला। हाँ हाँ, इटली में बस्ती बसा के आयल बा। ये हम लोगन के भी मदद करी, देखिया तू। हमके तो लग रहल है ये सेंटा क्लॉज ही बड़े, जौन हमनी सबके खातिर खुद ही आ गइल बड़े। थोड़ा देर में लंबू वापस अंदर आ जाएला और प्रेयर शुरू हो जाएला। दोनों प्रेयर करेले। चर्च के खास व्यक्ति जो उनका देखत रहेले, प्रेयर खत्म होते ही उनका पास आवेले। आप कोनो बड़ी हस्ती लगेले, हम आपके सम्मानित करल चाहेले आज शाम के कार्यक्रम में। अरे आप पहले हमरा से बात करी। सर एकदम केहू से बात ना करेले। सर इंडिया में गरीबन के पैसा बांटे ही आयल बाड़े। सब जगह के गरीब लोग उनकरा के हमेशा घेरे ही रहले। आप गरीब लोग पीछे हटी हटी। अरे नाना भाई साहब, आप हम लोगन के गलत समझ रहल बानी। हमनी तो बस उनके शाम के कार्यक्रम में चीफ गेस्ट बनावल चाहता नहीं। अगर वो आ जाई है तो हमनी के भाग खुल जाई। हम आ जाए। लेकिन सर आपके वो बस्ती के बच्चा लोगन के पास गिफ्ट लेके जाए के रहल। आप तय कैले रहले ना कि उनकर खातिर एगो स्कूल बना के दी है। वो भी हो जाए लंबू, लेकिन पहले हेने भी आए हमने कार्यक्रम में। तू जाके गाड़ी निकाला, हम आ रहल बानी। ओके सर। टिंगू बाहर आ जाएला और पीछे के गली से लंबू से मिलेला। वहाँ चर्च में दोनों आदमी आपस में चर्चा करेले। अरे तू तो ओकरा के सीधा चीफ गेस्ट ही बना देला, ऐसन काहे? अरे देखा जा, एकरा के सम्मानित करके हम अपन संस्था खातिर 50 करोड़ के डोनेशन तो ले ही ले हम। अरे गजब दिमाग चलेला तोहार। और का ऐसने मैनेजर थोड़ी बानी यहाँ के। आज शाम कुछ गिफ्ट देके हम इनकरा के अपन बना ले हम और इनके मूर्ख बना दे हम। वहाँ गली में लंबू और टिंकू आपस में बात करेले। अरे आज तक तू कमाल के एक्टिंग कैला लंबू। हर बार की तरह ए बार भी तू कोनो गड़बड़ मत करिया। गजब बड़ा तू ही कहेला ना कि हम हर बार रायता फैलावे नी। हाँ, लेकिन ई बार तो तू दही जमा देला। अब शाम के हमनी यहाँ चीफ गेस्ट बन के आवल जाई। हम प्रॉमिस कैले रहनी ना, नया साल के पार्टी शानदार होगी। यस यस यस। अब चला शाम के कपड़ा के तैयारी कर ले हल जाओ। शाम के दोनों तैयार होके आ जाएले। कार्यक्रम शुरू हो जाएला। आज हमनी के बीच कार्यक्रम में मौजूद बाड़े इटली के सबसे बड़ समाज सेवक। ये हमनी के देश भी समाज सेवा करे आयल बाड़े। हम चाहतानी कि ई मंच पे हमनी के बीच आके 2 शब्द कहीं। सब ताली बजावे लागेले। टिंगू एकदम से सूट बूट में मंच पे आ जाएला। थैंक यू। सबसे पहले तो आप सबके अति धन्यवाद, हमरा के यहाँ बुलावे के खातिर और चीफ गेस्ट बनावे के खातिर। हम आप सबके आभारी बानी। सब लोग जोर से ताली बजावे लागेले।
हम एगो समाज सेवक बानी। इटली, फ्रांस, अमेरिका जैसन जगह पे गरीब बच्चा लोग के नई संस्था के खातिर हमेशा बहुत डोनेट कैले बानी। हमार संस्था केयरफुल ह्यूमन बा। वेरी गुड सर। हम मैनेजर साहब से आग्रह करब कि वो स्टेज पे आके समाज सेवक के सम्मानित करे। मैनेजर मंच पे आके टिंगू के सम्मानित करेले। टिंगू के करीब से देखे पे उनका पता लागेला कि वो पहले भी टिंगू के कहीं देख ले रहले। का हमने पहले कहीं मिलल बानी? लंबू जे टिंगू के एकदम पीछे खड़ा रहेला, वो कहेला, आप कैसे मिली है सर के? उता इंडिया पहली बेरी आयल बाड़े, पता न, मगर हमरा के ऐसा लगा था कि हम इनकरा के बहुत करीब से जानीला और कुछ दिन पहले ही इनसे मिलल रहनी। देखनी सर, हम कहले रहनी ना आपके, एक गरीब लोग हर जगह अपन पहचान निकाल लेवेले, इनकरा के बस डोनेशन से मतलब बा। ऐसा ना बोले ले मिस्टर लंबू, हम इनकरा के फिर भी 50 करोड़ के डोनेशन दे देहब। ई हमरा के इतना सम्मानित कैले बाड़े। मैनेजर मंच से नीचे आ जाएले, लेकिन वो लगातार सोचत रहेले कि कहीं ना कहीं ये दोनों के देख ले ही बाड़े। तभी पादरी आ जाएले और उनका पीछे पीछे सेंटा भी कार्यक्रम में प्रवेश करेले। गॉड ब्लेस यू ऑल। सब बैठ जा हमार बच्चा लोग, अब हमने प्रे करब। सेंटा चलत चलत टिंगू के पास खड़ा हो जाएले कि मैनेजर के आँख चौंधी आ जाएला। अरे ये तो क्रिसमस के पार्टी में आयल रहल सेंटा बन के हमनी के ठगे खातिर, और ओकरा साथे ये लंबा आदमी भी रहल, हमरा सब याद आ गइल। अरे साहब, आपके नजर कितना तेज बा। हाँ हाँ, पकड़ा इनके फटाफट। वो दिनों भी भाग गल रहले ही दोनों, आज ना छोड़ब। बड़ा अहले इटली के सबसे अमीर आदमी बन के। वो अपन दोनों आदमी के पकड़े खातिर भेजत ही रहले कि देखेला लंबू और टिंगू दोनों पहले से ही दरवाजा से भाग निकलल बाड़े। मैनेजर तुरंत खड़ा होके चिल्लाएला, पकड़ा इन दोनों के, जाए मत दिया, ये दोनों ठग बाड़े, पकड़ा इनके। लेकिन दोनों इतना तेजी से बाहर निकल चुकल होखेले और रास्ता पे एक दूसरा से बतियावेले। यार टिंगू का भइल, तू हमरा के तुरंत भागे के इशारा काहे कर देला? अरे ई मैनेजर क्रिसमस पार्टी वाला रहल, इहे उ दिन के इवेंट ऑर्गेनाइज कैले रहल। ई हमने दोनों के कचूमर निकाल देहत। ई बात हम समझ गए रहनी। हे भगवान, एकर मतलब आज भी हमने की किस्मत में भागा भी लिखल रहल। टेंशन मत ला, हम वहाँ से डोनेशन डायरी उठा ले आइल बानी। अब तक तू सच में इटली के सबसे बड़ अमीर आदमी बाड़ा। Tiny Toons